एसएचओ सोबदेरो मोहम्मद हाशिम हकड़ो ऐं संदसि टीम जी बहितरीन कारकर्दगी फुर्थियल 5 मोटरसाइकिलूं रिकवर कराए असल मालिकनि हवाले करे छॾियूं। मोटरसाइकिलुनि जे मालिकनि एसएचओ मोहम्मद हाशिम हकड़ो ऐं संदसि बहितरीन टीम पीसी हाकिम सहतो, पीसी नवीद लाड़क, पीसी अली मोहम्मद शाहानी ऐं पीसी वहीद अली लाड़क जन जो शुक्रियो अदा कंदे एसएचओ सोबदेरो मोहम्मद हाशिम हकड़ो खे ख़ुशी में हार पाराया ऐं पुलिस जी सुठी कारकर्दगी जी वाखाण पिणु कई। इन मौक़े ते एसएचओ सोबदेरो मोहम्मद हाशिम हकड़ो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पुलिस पंहिंजो कमु बहितर नमूने करे रही आहे। मुलविस ॾोहारियुनि साबित अली सोलंकी ऐं ॿियनि खे गिरफ़्तार करे केस दाख़िल करे जेल हवाले कयो आहे। एसएचओ सोबदेरो मोहम्मद हाशिम हकड़ो वधीक चयो त मुंहिंजे हद मां जेके बि ॾोह थिया आहिनि उन्हनि मां काफ़ी ॾोह रिकवर कराए असल मालिकनि हवाले कया विया आहिनि। बाक़ी रहियल चोरियूं जल्द रिकवर कराए मालिकनि हवाले कयूं वेंदियूं। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां भी पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार खे कामयाब बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिस्सो वठी सघो था त पोइ देर छाजी। हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 03447223464। तेज़तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।